म्यूजिक बादे नाश्ता टाइम और मोर बेटी बनाए लेगे अपन लगिन अंग्रेजी ब्रेकफास्ट ब्रेड और बटर। ओके ट्रेनिंग दिया जाथे ताकि अपन काम खुद करे परी। मोए माझे माझे कटे कटे इंस्ट्रक्शन देत हूँ। और गर्मा गरम bread butter ready नाश्ता लगिन। आज मैडम मोके बड़का काम अरहाय रही है। गांव से जिन हमें देसी दाइल मन बोही लाइन ही के गरीक साफा करे और ई मूंग दाइल है के हमार घरे खेती करल और खाए के में मुरुख सवाद उखे हमें बाप बेटी साफा करे के लगी। एक भूंज के थोड़े ग्राइंड करके डाबा में रख दे पड़ी और दाइल खाए के में मुरुख सवाद। ई दाइल के थोड़े से ही ग्राइंड करे का है और दाइल रेडी। ई दाइल माझे माझे टेस्ट चेंज लगिन मुरुख बेस। लंच के प्रिपरेशन आज शुरू कर दे। आज बनी बिलाती चौकटा और गुणातिया। गुणा और बिलाती चौकटा लगिन रेडी करल जाते। प्याज कटी चॉप करके लहसुन उसुन सब रेडी करके आगे तैयारी करल जाते। कारण कि गुणा बनाए लगिन बगरा टाइम नहीं लगल। और मोर बेटी भी मोर हेल्पिंग करे के लगी है सामान मन के लाने के में। गुणा तियान लगिन मेनली चाहिए बिलाती, लहसुन और माड़। माड़ एकदम देसी चाउर के रहले मुर्ग सवाद लगल, लेकिन हमारे घरे जोन भी चाउर है उकरे के माड़ हमें बनाती। गुणा हमार ट्राइबल मनक एकदम सिग्नेचर डिश है के और गांव घर के बाजार ले मिल जाए। और जे मन शहर में रहें कि वो ट्राई करके देखवा, दिल से स्वादिष्ट लगी। इकर प्रिपरेशन भी बहुत इजी। प्याज, बिलाती और लहसुन के कटिक भूंज के उकर बादे माड़ डाल के फिर गुणा स्प्रे कर देले रेडी हो जाए। सेकर बहुत ही आसान डिश है के। गांव घर में कोनो चीज वेस्ट नहीं करल जाए, इवन माड़ भी उकर संगे जोन टेस्टी नेचुरल पतई के गुणा उमन इन्वेंट कर के ये सब सिंपल डिश बनाए के सरवाइव करत रहें और पसीना बहाए के काम करत रहें। तले उमन के कौन बीमार धरी। कहियो ये डिश ट्राई करबा, मैं प्रॉमिस करत हूँ जरूर अच्छा लगी। और कढ़ाई में माड़ डाल देली, इके कटिक डाप के दवा। मैं घर जाए रहो खाने 2-3 प्रकार गुणा ले आइन हो और ई है के माठा गुणा। और कटिक थिकनेस एक रकम गुणा डालाल जाई। जस्ट कटिक बॉईल होल बादे गुणा तियान रेडी। और बिलाती चौकटा लगिन मैं बिलाती पोड़ाए ले हूँ और एक घड़ी साफा करी कर के चौकटे पड़ी। घर में कटिक प्याज और थोड़े से मिर्ची डाले पड़ी, ये स्वाद अपन अनुसार मिर्ची मन। घर से मैं और एक चीज ले आइन हो हणुआ, ये भी मोके बहुत पसंद और ई के डाल देले टेस्ट एकदम 2 गुना बढ़ जाए। तो जे मन नहीं खा कभी ट्राई कर के देखवा। और तोहरे मन कैसन बनाल मोके कमेंट करके जरूर बतावा। और खाए के टाइम और मैं खाना बनाए में पास हुई हूँ कि फेल, ये मोर बेटी बताई। और मैं पास हुई जाऊँ कह के बताते अपने टेस्टी बना हो कहा थे। आज पूरा देसी खाना सब्जी के साथ आज के लंच।